पुलिस के हर जवान सादा लिबास में रही, केहू के पता न चले कि होटल में पुलिस बा। डायमंड होटल, रात 9 बजे। यस सर। बोला बाबू। दादा साहब, पुलिस के होटल डायमंड वाली डीलिंग के पता चल गई बा। साला कौन मुखबिरी कैला सरे? ठीक बा बाबू, हमरा ये खबर दे के तो बहुत बड़ नुकसान से बचा लेला हमरा। रखा रखा तो हम पता करता नहीं। साला अपन कोनो आदमी पुलिस के खबरी बन गई बा। छोड़ अपना आराम ज्यादा के। काबिल भैया, बाबू के फोन रहेगा। इस सौदा के बारे में केहू पुलिस कमिश्नर के खबर कर देले बा। मतलब आज सौदा ना हो पाई? आवे दे पुलिस के, हम खुद जाए होटल डायमंड। जीला हवे आरा यही जा मरद होले घाटी हो। जीला हवे आरा यही जा मरद होले घाटी हो। जीला हवे आरा यही जा। नाप देल नदी नहर आ डाल के अपन लाठी हो। जीला हवे आरा यही जा मरद होले घाटी हो। जीला हवे आरा यही जा मरद होले घाटी हो। जीला हवे आरा यही जा।
खन फारे वाला काम नहीं खन आ बाटे में नया टी हो जिला हउए आरा यही जा मरद होले खाटी हो जिला हउए आरा यही जा मरद होले खाटी हो जिला हउए आरा यही जा ए हो बुझलो कि ना अरे क्या गोली चलो लाश मिश्रा इनके हॉस्पिटल ले जा अरे काला बैग वाला के पकड़ा। पहले हम हॉस्पिटल गए रही ओजा जब हम गनी तो हमके पता चलल कि ओजा से चल गई बाड़ू घरे। गोली यहाँ से छू के निकल गई रहे, ऐसे हमार ख्याल कैसे आ गई आपके? तू मोहिनी हमार जान बचीले बाड़ू, तू हमके खिंचले ना रहतू तो गोली हमरा लागी। हमार माई बाबूजी गांव में बाड़े, हम शहर आयल रहली पैसा कमाए, यही से होटल में नाचे गाए लगली। तो तू इतना उदास काहे बाड़ू मोहिनी? एमे कोनो ऐसन गलत काम नहीं है, तू तो गंगा जिसन पवित्र बाड़ू। कुछ पता लागल होटल में के गोली चलवले रहे? ही तो पता ना लागल, बाकी पुलिस के लागता कि गोली पुलिस कमिश्नर साहब पर चलावल गई रहे आ चलावे वाला कोई मलखान के आदमी रहे। हम वो आदमी के हाथ देखले रहली, ओमे एगो कड़ा रहे। कड़ा?